हमनी के माफ कर दी पिंकी जी। हमनी से बहुत बड़ गलती हो गई बा, माफ कर दी पिंकी जी। हमनी के रउआ से वो बात छुपौनी सन जो नमी के ना छुपावे के चाहत रहे। कौन बात? हमनी शादीशुदा बानी जा। हम जाना तानी। बाकी सच बोले के हिम्मत सब में ना होला। जौन सच तू लोग हमरा के अभी बतावला उ राज हमके बहुत पहले ही बता देले रहले। हम तो सिर्फ तू लोग के मुंह से सच सुने के चाहत रहनी। जा, हम तू दोनों के माफ करतानी, लेकिन हाँ, हमसे ज्यादा तकलीफ तू दोनों अपना अपना पत्नी के देले हवा। जा, माफी मांग ला। जा। पार्वती हो सके तो हमरा के माफ कर दिया। हम भुला गए रहनी। घर के लक्ष्मी धर्म पत्नी ही घर के लक्ष्मी हो खेली। हमरा से बहुत बड़ गलती होके जात रहे। हम तो ये कहें कि जौन भइल एकदम सही भइल। तरह से दूर गला के बाद हमरा पता चला कि सच्चा प्यार का होला। एगो पति ही अपना पत्नी के सुख दुख के साथी होला। हमार गलती माफ करे लायक नहीं के, फिर भी अगर हो सके तो हमरा के माफ कर दो। ना, ना, गलती तो हमार बा। हम ही ना समझ पाईनी कि घर बाबूजी के पैसा से ना पति के प्यार से चलेला। माफ कर दी हमके। हे देवी माँ, तू हमरा पति के हमरा घरे भेज दे लो। हम तोहरा के कोटि कोटि प्रणाम करतानी। हे माई, ये खुशी में हम पूरा 1.25 महीना फिर से 1.25 महीना 1 दिन खातिर उपवास हो की बस। हाँ हाँ, 1 दिन खातिर होखी। हाँ? वैसे हम अभी कुंवारे बानी। का इरादा बा? इरादा बड़ा नेक बा। अच्छा।